जा पूजा जान लो ना हमरो पुकार तो खार हो बा भक्त माई के दरबार में गईला कहता कि माई अरे है खार हो बा अहै दुआरी पर अहै पुजारी माई भोला दया के बनल है खार हो बा की माई शंख चक्र गादा लेके हवा में दिया और शंख चक्र रूप धोके माई हर हम निकला के हंस के साथ वारी माई भोला कहना कि भाई सत्संग कथा प्रवचन भी है सत्संग कथा प्रवचन भी है अध्यात्म मनन चिंतन भी है तुलसी आंगन आंगन में है घर में कुछ गोपालन भी है माई रौरी कृपा से रौरी दया से कोनो चीज का कमी नहीं थे ये मऊ जिला के ठाट रहला ये ना बुझाइला एक है कमी बा यार हर फूल कहां पाई देखो ये भी रहिया ठाट ये भी रहिया है तुलुम बाटे सतुआ तो हर फूल कहां पाई तुलुम बाटे हर फूल कहा पाए दुलुम बाटे सतुआ अब बूढ़ी बाटे ये कोने की है जैसे जाना बोरा में लेके गोदी में लेके छोटू कारी माई भोला एगो छोटी मुकी लड़का आ गई माई के दरबार में एकदम छोटी